रही, हैं? चिल्ला रही, चिल्ला रही। हमारी बात न, हैं? हमने का कही थी? का दी हमने? हैं, कि इते रोटी चाने सुबह। अरे मताई रही है। हैं? मताई कर रही, मताई कर रही। हैं? वा डुकरिया हती, रोटी भले नहीं देती टेम पे, लेकिन पानी, सेवा करती है भाई। तो आज तुम तो कर रखे टाठी, कि दो न तुम खा ले हमारी टाठी में, हम दो न तुम्हारी में हो, ऐसा होत कहूँ? आय। हमारी लुगाई कहाँ गई? ते कब का कर तू हमारे लगा? का अब हमारे बढ़िया में जाना था। रखी होई है भाई लगाए। अरे यहाँ नहीं, लगो अंदर। हमें अपनी लुगाई चाने डिन्नू बेलो, सुन लई? तो भाई कहते कबे छोड़ गओ तो मोए लगा जो मैं तो लुगाई दे तो ही। अब तुम लुगाइयाँ बेचन लगो, काए? लुगाइयाँ बेचन लगो। हमें सब जानकारी। कहाँ को आए ते आए, कहाँ को जो बता पहले। हम चीन नो आवे। हैं? साफ साफ बता बात है का? बात जा है कि तैने हमारी लुगाई बेची। तो ते आए कहाँ को जो तो बता पहले। भगवान के, काहे भूला गओ ते हमें? हओ। हैं? हमारी लुगाई उते रहती। कब भगे तो लुगाई में लुआ ले आओ। बाती रहती, ससुराल में रहती हमारी। ते हमें चीन्हत है हमको। हओ। तो चीन्हत है। ई की लुगाई ना कर रहो, की लुगाई माँ कर रहो। बस ईटत है। किधर तो अभी आप जो बता दे। किधर भा तो अभी आप? अनगो भा तो, बक्सी के ऊपर सुन लई। अच्छा, अनगो भा तो है। हओ तो जा, अब जौन पिछली विदा कहाई, कहाई बा, तोई लुगाई कहाई। हाँ, वापस कावा बचे की नहीं, सुन लई। वापस मापस नहीं होत है। ते राखतो के जब ऐसे 6 साल से बाद यही कहे अपने मायके में। काहे बात अब 15 साल है रात, इतने हाथों को ठेकेदार है। भैया सो का मैं जब रस्ती तो का नहीं दाओ। हमें ऊकी इच्छा थी वे जाना तो चली गई, मैं तो भैया दो जन में लावे बा आदमी है। मैं भैया को घर में टाऊ नहीं है, मैं तो घर बसाऊ हूँ। टूटो घर जो हो रहा देश में। चल हम आओ जो। का? हम आओ जो, जाई को नहीं। जाई को नहीं हो सका तब। जाई को तो कैसे हो जाए? काहे जैसे जितना हम नहीं रहना तो लगा सो, जी लगा रहना, वो लगा कह दाओगे बस। हम लोग कहीं आए, तेने पूछ ही नहीं। हाँ, तो दाऊ पी के मार हुई है। अब बिना दाऊ पिए मार आते तो कोई दिक्कत नहीं। अरे यार भैया, तो मार ही कहाँ है उके? तो कैसे पता हम मार हैं? मैं बताऊ थे, उके नहीं रहने तो ही लगा, बस जहाँ, जहाँ, जहाँ रहने सोते गई। ते तो अपनी बात कहेगा, तो दूसरो करने का ब्याह, के विदा करने का, करने का बता दे अपनी। हमें तो लुगाई चाहिए। देख, हमारा तो है एक काम। हाँ, बता। ने हम तुम्हारी नहीं आओ झेला था, ना उनकी नहीं आओ झेला था, हमें कोई मतलब नहीं है। उनने जैसे कही कि भैया हमें ब्याह करने, उनने कही हमें विदा करने। हम तो भैया मिलवाए बाय आदमी हैं। जो बने सो का हुआ, देखो तुम्हें एक हकीकत बात बताएं, जैसे भाई जितना हम मरे। तो हमारे मरे पे कोई तो असुआ डाले बा भी तो होवे। के राम छोड़ के चले गए, लुगाई रोने लगे हो। हाँ। तो ऐसी के लाए अपन एक लुगाई चाहिए। अच्छा। हाँ। लुगाई मिल जाए सो के लाए तो ये लगत। काजे? पैसा लगत है। पैसा, कितना पैसा चाहिए? तुम्हें लग रहे वही 3 लाख तो लगे ही लगे। कैसी तोल तोल के अंदर का भाव की मिला? अरे तोल मोल के नहीं रे, खर्चा हो तुम्हें। अरे जो जा कैसे जा रहा तो एक है काहे? अच्छा, ते कर ले, तो घर दिखाइया उन्हें, कब ते कर ले ब्याह, तो हो जे। हो गया। ते अपनी दम से कर ले ब्याह, तो हो जे। बाकी हैं तो अपन सुंदर हो गए। अरे बिना बसी जो सुने, जो कक्कू बसी डाले, तुम्हारा करवा दे। करवा दे तो भैया, ऐसो कर ले यार, हाँ, अंत ये उम्र में कोई नहीं पूछा थे। तब रेट सही लगा, रेट सही लगा ले। रेट तो सही है, अभी तो 3 लाख लगने हैं। तो नाई क्यों की मिले के क्यों? नाई क्यों की मिल जाए तो है, वह बता। चाण मछलियाँ वाली तो नहीं मिले? चाण मछलियाँ वाली नहीं मिले। काहे चाण मछलियाँ पता पो के महीना में उनकी भाषा समझ में नहीं आए। चाण मछलियाँ वाली बिदा के लाने नहीं मिला। अच्छा। सुन लई। हाँ। उनको तो नवी ब्याह हुई है फिर। अच्छा। ओके लाने कुआं वाला का चाने। फिर चाण मछलियाँ वाली मिल जाए। नहीं, बा नहीं, अपन तो यही चाने, देसी टाइप हो कोई। देसी मिल जाए। देसी दिखवा दो तो फिर बढ़िया। दिखवा दे। तो भाई जनों का इंतजाम करो पहले। पैसा थोड़े से कम लगा लो आप। थोड़े से कम कर दियो, 10-5 रुपया। 10-5 हजार? अरे 10-5 रुपया कम कर दियो 3 लाख में। बे भाई साहब, 10-5 कहाँ कम कर रहे हो कि बीड़ी मीड़ी लेके कछु ऐसी पी खा लियो हमारी तरफ से। अरे तो ले 10-5 भी नहीं कमा, ठीक है, 3 ही दे दियो पूरे। ले आओ तो चाहिए जा। ठीक है भैया, जैसे आज ले आओ तो कल आ जाए लुगाई। तुम्हें का करे, तुम तो पैसा जमा करो। हाँ। आओ। आंसू का बहावे, दो आंसू का बहावे नहीं चाहे तुम्हें तो। तुम्हारे मरे पे। और तुम्हें तो हम ऐसी अगर 70 साल की जो काई वाला ढूंढते हैं, तो ऊके बाद में मरने, तुम्हें पहले मर जाने। अरे, ऐसी तुम्हारा लक्षण ही दिखाया भाई। उमर तेज है अपनी, उमर। उमर तो इतनी तेज है कि हम क्या बताएं। ज्यादा, ज्यादा उमर है अपनी। हेलो, झारखंड की मिली है। भैया सो बात तो वह साजी है, गाय लो देसो, तुम्हें समझ में नहीं आउने कि गाय है तो इनके कहा कत है। वो बढ़िया है बात तो, वो तो कर लो, बस सही है। पैसा तो देखो पहले लगे, बात को काम नहीं है। पैसा पहले लगे, खर्चा अलग लगे। ठीक है, करो इंतजाम पे बताओ। 8 दिना बाद चले। ठीक है। लोगिया तो मैं देखत कौन बसीटा है जो, जिन्हें बुढ़वा की विदा करा दई। उहाँ शर्म नहीं लगी अपने मन से? ए, कहाँ? तुम्हें अपने मन से शर्म नहीं लगी क्या? ओ भाई, काय की शर्म? जब तुम्हें पतो हतो कि ऊ बुढ़वा को ब्याह होगा, तो ही तुमने विदा करवा दई। अरे तो भैया जी, करवाउने हो गया, तो मैं हम का कर लइए? एक दे हमसे पूछते तो। का पूछते? का पूछते? अरे अब तुम्हारे बाल बच्चे नहीं होते क्या? बाल बच्चे चाहे थे तो भैया उन्हें कर लो। अच्छा बाल बच्चे होत, हमारी एक मोड़ी तो हती। का करने तुका टाड़ी चाने थी का? मोड़ी पराए खाए है सो। पराए खाए है। सेवा का चाने थे, बुढ़ापे के सहारे खाई चाने को। देखो हम तुम्हें समझाउत जा रहे, ऊ लोग यहाँ घर से निकाल ना तो हम तुम्हारी रिपोर्ट कर भी हो। देखो ने हम निकालबे बाए आए, ने हम पेड़बे बाए आए। तुम्हें ईमानदारी बता देबे, हम तो क्या बीच के आदमी हैं, दो आदमी को मिलाबे को काम हमारो है। अबे वो तुम्हारो आदमी, तुम्हारो का है ऊको, जोन बा कहे आए हम, ऊको आदमी हो तो अबे तो हमारे संगे सात भाँवर है पई थी ऊकी, ठीक है? तो बब्बा कहतो कि आठवीं जा कहा, ये आठवीं भाँवर की। अठे आठवीं। हम राम धई रिपोर्ट कह भी कैसे हमारे पूरे खेत को बिकवा दए तुमने और पूरा पैसा धर ला है। देखो, रिपोर्ट मपोर्ट को काम नहीं है, इमे इसे का, ऊकी मर्जी से सब कछु भओ है, अपन ने अपनी मर्जी से तो कछु करो नहीं है। एक ठोले जो लड़का हला उता गओ, देखिए। ए तो लड़का ही तो चाने तो ऊके लाने, सो भैया उन्हें विदा करी, वो लड़का संग मिल गओ, तो ऊके तो खुशी भई। भज्जा तुम जो बताओ, हमें उन्हें घर से निकालो, अब हम किते चले जाइए, जो बताओ। वो हमें बताओ कि अब तुम कहाँ करिए, वो कहाँ जाइए? कहाँ चले जाओ? जैसे बब्बा ने भाई विदा करा लई। हाँ। तो तुम्हारा घर है, तुम्हारी सौतन आ गई। हाँ। सो एक काम कर नहीं करत कि तुम भी अपनी क्यों विदा करा ले? भग तो जाओ, वहाँ शर्म नहीं लगत तुम्हें ऐसी कात में, बुढ़ापे में का वहाँ मैं विदा? जा काओ का हो जे हमारे होते हुए। गाँव मोहल्ला के नाव हैं। अच्छा, ये गाँव ही में ना, आप कहाँ से नाव हैं? तुम्हें दूसरे गाँव में पहुँचा देत ना। अब जैसे उहाँ शर्म नहीं लगी थी, उहाँ तो गर्राट चढ़ो तो बुढ़ापे में, अब हम ऐसो कहें सो फिर? तो जैसे जैसे खत्ते सो चाने आओ थे, ऊके संग वो सही करो जब माने ऊ। हाँ, जा तो तुमने सही कही, लेकिन हमसे बुढ़ापे में जो विदा करे को। वो हम बताओ करे को, वो हम बताओ। भाई बढ़िया आदमी, तुम्हारा वो तो बूढ़ा ही होगा तो। हाँ। नौजवान मिले, लेकिन एक काम करने आए। का? तुम्हें वही 50 एक हजार रुपया लग जाए। देखो तो हम कंडा पे तो भाजी मांगत फिर रहे हो, तुम्हें पैसा 50,000 कहाँ से दे देबी? कंडा पे भाजी जाके कहो का तुम? हाँ, हाँ, हमारो नहीं है पैसा, तुम ऐसो कहो कि जिते हम गाने गुइया तो है। गाने गुइया हैं, सो कह पे बैठ डाइए का? घर बसाउने से सब कछु करने आ, घर बसाउने के नहीं, नहीं बसाउने हो तो फिर वही बब्बा से मूड़ में हमें का करना भैया? हमें बस रोज रोज की दांती नहीं चाने यार, तुम ऐसो करो कि ठीक है, हम व्यवस्था कर देबी 50,000 की। अरे ये सोनो इतनो महंगो होगा, चांदी इतनी महंगी होगी, तो सोनो बेच दे, 50,000 मोहे टन आ जे। अब भाई तुम्हारा घर तो बसने पे सब कछु मिले तुम्हें। वो घर जे इनकी 18 एकड़ होती, उनकी का पता 25 एकड़ होए। हाँ, जा जो नहीं हो तुम्हें समझ में। हाँ, हाँ। अबे तुम्हें गाने गुइया वाले लगवा दे भाई, घर तो बस हो तुम आओ। हाँ, सो साज आवाज नहीं मिले, ले बे बात तो ना मिले। सो का देख ला का तुमने लड़का? हे, हमारी लड़का नहीं, आ तो मुंसेलू है पूरो। सो आए तो आदमी लड़का ही। हाँ। सो वो ही हमें पूछ रहे। तो तुम्हें तो कहा पहले सोनी के चाह फे आओ, चाहे जैसो चाह फे आ जा, सो हम कहूँ तुम्हारा कावान दे। हाँ, ठीक है, तो हम तना गुहारा तक जाए, हैं? हमने तो काम सीखो, किसी को घर नहीं तोड़ो। हम ऐसे बसीट कहा है, जो कक्कू बसीट ऐसो कहा कि घर केवल जोड़वे को काम करे, घर को मिटाउत नहीं है। कोऊ को बिखर हुई है तो बना दे, इतने नहीं बने दूसरी जगह बने, उते बना दे। अब तुम अकेली बची, तुम्हारे देखो घर जोड़े दिया क्यों ना क्यों। हाँ, और हाँ। घर जोड़ जाए तुम सुखी, बे सुखी, और तुम्हारा जो पुरानो घर तो वो बे सुखी। हाँ, ठीक। भाई सब सुखी रहे, नहीं बन ठन रही, अलग हो, दूसरी जगह जाओ। नहीं बन, हम लगा आओ, हम पहुँचाउत। हाँ, ठीक है। ठीक है? हम जाते हैं, सुना लो। हाँ, जाओ। चलो भैया, ये तो आप ही फन में 3.5 करने का है अपन का। कूड़ो बेटा, उलाती। बाई से कह दे उलाती कूड़ में। अब लग रही तो है। हाँ, वो मुंगैया ढूंढ के ता कूटने आओ ने। हाँ, कूटने तो आए। हाँ, ये कौन से कुल है, कौन से इनमें? ये सो है। हाँ। देख तो कैसो लगो, बिल्कुल काम करवावे के लाने। वो का करने तू का? ते का को आ गई ते? कहाँ आ गए? हम जो बतावे के लाने आए कि ते भई विदा करवा सकत। सुन बुढ़रा, हम भी अब विदा करवा रहे अपनी। हो जा भाई, उतना कह दी जिसु आज कर। वो तो हम ही के लाने आए कि अपनी धुतिया उठा ले। उठा ले झट। हाँ। भाई, ये तो ताव बतावे आ गई। चली जा। साई मूड़ धा के रोहे। अरे रो उतरे। हाँ। हाँ, बड़ी ताव बता। तऊ की भरन में भूलो। हाँ। पूरो घमंड उतार जा जो। उतार दिए। उतार दिए। करो रे बेटा, तुम तो काम करो। भाई, लाए भी आओ थे। जाए के तुम्हें नहीं उन्हें बताई कि हम किते जा रहे हैं? हमें नहीं कोई पता। फिर तुम्हें हो नहीं बताई, फिर क्या बताए? कहाँ पता? जान दे, जहाँ जाने सो। ओ बा जगह हती जोन बा 18 एकड़ सो बा कीके नाव है? बा तो तुम्हारे नाव का थी, बेटा के नाव है। अच्छा। हाँ। ओ भी चीजें बस है तो वो मंगलसूत्र धरे तो वो। ले जान दे, जो जो ले गई हुई है सो ले जान दे। तो काबिल हो, हम तो हैं। तो मंगलसूत्र हो जाए, चीज बसत हो जाए। अब ये ऐसो नहीं करियो कि ना हम माई से जावे, ना नाई से जावे। अरे नहीं, तो ने कछु जान जो कछु घर में होवे सो लोग बांध बूंद के और भाग जावे। ले जे, सो तो जोड़े, आ ले नहीं गई हुई है, सो धरे ही हैं घर में। तो खा ले। बताई ना, रिश्तेदारी में गई कि कितिया गई। हम का जांचा, चाहे जाए, अंत जाने हैं सो अंत, चाहे जाए रिश्तेदारी में जाने हैं सो, आज जहाँ मिली हुई है सो मिली है। अपन को कहा जरूरत है, ठीक है? हाँ, घर से भी आदत उठा रहे। बस, भी रोज ही ना लड़ाती, मोए प्राण खाती। भाई, तो जब तुम जो वायदा वायदा कूट लियो, हम कुआ खोदा जा। हाँ। हाँ, कुआ पे फिर आए, मैं गइया पानी पे आया। औलाद कहियो बात हो आए। हाँ। वो भी नहीं आए। बा मूंगा जे धरी थी, बा किते धर दी तुमने? हमें नहीं पता, ढूंढा थी क्यों रही हुई है। इतना मनक रह गए थे, मैं दाने सो जे कूट लेते। कूट लियो। सोच के धर लियो, बूंदे बूंदे पहे तो। हाँ। हाँ। जा मम्मी। हाँ, कूटो। हाँ, ये इसे तो कूटना। सब कूट लियो। हाँ। पूछे रहो, फोन मोन लगा ही रहो, कितिया भाग। हाँ, लगाओ ने फोन। तो बड़े फोन की पाई। तो फोन से पाई हुआ जा, कूट ले, तो फोन मोन लगा लेने। फोन हुई है तो चलाते रहे उनको। आवे तो तुम बात नहीं करियो। देखो भाई। हाँ, हाँ, बसीर भैया। अब तुम खुश हो? हम तो खुश हैं। तुम खुश हो? हाँ, हम तो खुश हैं। अब हमारे कहवे को मतलब जो अगर देखो भाई, बढ़िया खुशी से रहो, हाँ। सुखी रहो। हाँ। दो जने अपनो, भाई तुम्हें उसे दिक्कत थी लुगाई से। हाँ, बहुत ज्यादा। हैं? बहुत, बहुत। तुमने छोड़ दी? है, उनको जी कहीं थी। तुम्हें उसे अपने आदमी से परेशान हती तुम? हाँ। तो तुमने वो छोड़ दो? हाँ। अब भाई तुम्हें जो पसंद है कि नहीं है? हाँ, पसंद है। तुम्हें जो पसंद है कि नहीं है? बहुत, बहुत। तो बस तुम दोनों जन को देखो, जयमाला डाल गई बढ़िया। हाँ, बढ़िया। कोर्ट मैरिज हो गई। हाँ। हैं? का भैया साहब, ओसी कोनो अड़चन तो नहीं आए? अब अड़चन तो तुम जानो दो जने, हमें का लेना, अब हम तो फ्री हैं। नहीं, ओसी शासन की तरफ से। अरे हाँ, कोई दिक्कत नहीं। हाँ, हाँ। तुम्हें कोई कछु नहीं कहता जब तक तुम दो जन की इच्छा ना की ना हुई है। देखो भज्जा, लेकिन तुम्हारी जवाबदारी रहे जे दारू वारू पिए, कछु मारे अरे पीटे। जो नहीं मैं कहत कबहूँ, जो ये सब पगला है। अरे तो कबहूँ क्या सब पी जाता, तुम्हें कछु नहीं है, पियन दे। 10 है दे भाई टाइप। हाओ, हाओ। चलो भीतर जो अपने घर। ठीक है, तो मैं चला, देखो भाई, अब तुम दो जने हाओ, हाओ। रहो बढ़िया, ठीक है? हाओ, हाओ। देख लेते हम अपने साहब से। हाओ, हाओ। अरे रे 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 रे। हाँ। रे रे रे, कोनो हो नइयाँ रे? अरे तनक पानी तो दे जाओ रे गड़ई में। अरे रे रे रे। अरे कोनो तनक सा पानी ला दे दे। अरे रे रे। अरे रे। संदीप की मम्मी। हाँ। कोनो है नइयाँ रे घरे? अरे रे। हाँ। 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 जा भी माई, जा भी माई, बहुत बड़ी होत भैया। पानी मंगाओ केवल मठा के पानी। आके कच्चे करेला, कच्चे करेला दे दे, दे तो दे। आऊ। उतई तो धरे तो कलसा भर के तो धर दा, तो कितन प्यास लग रही है, अपने हाथन नहीं भर के पी पाऊ। जितना से आई से बिना बिल्कुल नाक में दमई तो कह दई। इनको पिराबो, पिराबो लगे आंतरे से, कहूँ जो पिरा रहा, कहूँ वो पिरा रहा। परे परे बंगे मूतरे ढंगे ढंगे कर रहे, कोनो कछु पिरातिया है। ऐसो तो मो बेऊ आदमी साजो हतो, कम से कम घर में नोन तेल हर कछु ले आउत तो हतो, अच्छे से चाउत तो। ई को जब से आए, जब से पिराबो पिराबो लगे। उतई हुज्जे वो लड़का संदीप सो ऐसे नहीं मंगा पाउत पानी, मैं तो ढेक लगे लगावे। तनक सा पानी तो दे दे रे। को भैया, को नहीं सेवा का भाई डोकरिया हती। मोई तो पेरई की डोकरिया सेवा का हती, जासे बिल्कुल चित्त में नहीं दे रही। चित्त में नहीं दे रही, एक लोटा पानी तक नहीं दे रही को। बा हती जो पानी देती, सेवा करती, तेल लगाती, सोंट लगा देती, सब वो चक चटक मिट जाती, जे गोड़े ऊपर खां हो रहे। अरे रे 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 रे, अरे रे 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 रे, ऊ हो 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 हो। कहाँ गए रे संदीप? मम्मी से कह दे रे, तनक पानी दे देवे संदीप। आ संदीप कहाँ गए? बाई डोकरिया हती, वही तो प्यारी। अरे राम राम, कहाँ छोड़ दई रे मैंने? हो हो हो। इस आदमी से हम तो इतने परेशान हो गए, ई को रात दिन पिराबो पिराबो लगे। ई के माँ ना तो काम कर पेओ ना कछु। सुन लन दे नहीं अब हाल और। को पानी देवे नहीं है इतना सा। को नहीं दे रहा। संजीव। काहो लगे चिल्लियाबे? संजीव कहाँ गा? काहो संदीप हो चिल्लिया रहे? तनक सा पानी चाहने। हाँ। तुम्हारे माँ कछु काम कर पे के नहीं? काम करो चाहे नहीं करो। वो डोकरिया हती। रोटी भले नहीं देती टाइम पे, लेकिन पानी आ सेवा करती है भाई। कौन मैंने काट दऊ डुकज्जा हो, राख लो अबे राख लो। अरे राख लो, तुम तो सुन नहीं रही। नहीं संदीप सुन रहा था साथ तो। सेवा करबे को ते घर को काम करबे। अरे तनक साथ तो दे हम बैठ जाए, इतना सा पानी दे दो। अरे, उठने हैं? हाँ, ला, बना के रख। ढंग का है ताई। इसे सारे तो मो बेऊ आदमी है तो भलाई दारू पियत तो कम से कम तो। अरे, दारू वाले पियत में सीधा सा कह दो। हाँ। देख तो कितने बहाने कर रहा। अरे, तो नहीं तानो। अच्छा, साला मुमकिन है। हाँ। संदीप, कहाँ गओ आज? का पता तई खेल रहा हुज्जे संदीप। इतना सा पानी नहीं ने तुम दे रही ने, बाप भाई डुकरिया देती, रोटी भले टेम को टेम सी देती या गुच्छा होती। हैं। लेकिन पानी पंगल सेवा करती तुम सब। ऊको कौन मैंने या काट दा, तो मैंने तो काट दा। ते तो कत्ती के हम चले तुम्हारे ना। तो हमारा जो ठेका नहीं है तो कि तुम आतरे से खाट पकड़े रहो, हम तुम्हें उठा उठा के बिठा रहे, पानी देत रहे। अब मोय बात को ने काट खासो में भी आया होगा, पहले तो अच्छा हाथों के नहीं। हाँ, सो मैंने कह दा बीमार। ओ ते कुआ पे ना हुआ सो भात गए टंगा से तड़ा काटा तड़ा मोय। तो मैं बीमार होगा, अब कुआ पे रे अभी विदा करी थी, हैं? अब का कह दे, तो विदा तो भली कही थी, उते ढोर वादा खाते, आ छोरा भी न। ऐसे हो, कैसे बदला रहा के ले? बीमार हो सो ढंग बना रहा कि बीमार है मैं परे। ढंग नहीं बना, देखता भात गए, देखता डांस। हाँ, एक आगो डांस काट रहा। हाँ, पानी दे दे तनक, प्याज को फोकला दे दे, दो ठौका रोटी दे दे हम। हमारी तो जंजा पंजा तबीयत हो गई तो दवाई करा भैंसा खे में। दवाई कराया सो कौन में रोके यहाँ है? तुम चलो संग, हम कौन निंगा पाऊ खाट धरो, ले चलो संजीव लगे एक बगल, एक बगल तुम, हम ऐसे बैठे खाट पे ऐसे। अच्छा। ऐसे। चले भैंसा खेत होते हैं, भाई ती होने आ जो भाई ती हो जी। हाँ। आज दवाई कर दे तो दवाई करो। और पैसा कितना है फिर बात तो सब बटोर ले गई घर में से। अरे हम तो उतई से मंगा लें। पैसन को कोनो टेंशन नहीं मानी। तो आजमाया रहा मोए काज है। आजमाया। ऐसे तो से साजो तो दारुगा भली है तो नाली में डरा तो से उठा लिया उठते, लेकिन तो संग वो ज्यादा ही आफत हो गई। तो वही ना जाने फेंके। जाना ही है जब तो। कह दे तो हमारे ना पहुंचवा दे। कब मोए है पता के किते गई? जाओ ये तो ढूंढ के हमारे ना पहुंचाओ। हाँ। अब तुम वही दा दुकान जाओ। अब हमारी जमीन लौटवाओ। जोन रजिस्ट्री करा दई थी हमने वो बेटा के नाव। हाँ। संदीप के। हाँ। बा हमारे नाव जाके तो लेखा इतने दिना तो रह लाओ, सो वही में कट गई बा जगह। अच्छा, उत्ती में। वो कौन हुए? या सॉरी हुई है। वो कैसा हुज्जे? 40,000 नकदी दए ते, उके पसीट कम। हाँ। इनके अनारा दए ते एक पसीट कम। अब खांसी आ गई हमका। तो लुगाई जाने थी सो तैं तो देत फिरे पैसा, कौन हमने कही थी कि दे दे पैसा? अब जाने थी बड़ का यार रोटी नहीं देती टेम टाम पे। सो रोटी को ठेका है तो सो हम तो दे रहे रोटी। रोटी देओ और सेवा करो, पानी पिलाओ। सेवा मेवा को ठेका नहीं है तो हम सेवा करें, तुम्हारे लखा 24 घंटा मुड़ी छे बैठे रहें। हमें काम सो करने, हमारे भगवान ने मोड़ी मोड़ा दए। अरे तो मोड़ी मोड़ा दए सो कौन तोरे तोरे कछु, हमारा खुद कोई है। तुम्हारे बस की का है, तुम तो और हम ही को बिलोरे रहते ही। ऐसा कछु नहीं, कोनो काम नहीं रुको रे, जाओ करो। लेकिन पानी भर दे जाओ, तरह की रोटी हो तो रोटी दे जाओ, पतरो रो महेरो बना ले आइयो, जो खा ले हम। हम नहीं दो दो बना सकत के, ना महेरो बनाओ, ना रोटी बनाओ, ना सब्जी बनाओ, ना जो बनाओ दुनिया भर को। तो तुम वही दरुआ लो जाओ, हम अपनो आदमी ढूंढ ले, चाहे जा भाग जाओ। अच्छा, वो दरुआ हमारी लाजे बैठे हुज्जे अबे नो, हैं? काहे? का हमारी लाजे बैठे हुज्जे कि हम वही से विदा करवाएं? हमें दुनिया लोग का लेने बतकाओ। तो काऊ कह रहे कोई नहीं। हमें तो सेवा करवाओ ने, अच्छा दवाई करा दे जो हम अच्छे हो जाए तो तुम्हारी लो रे। उतना सेवा की बात भई थी कि सेवा करें हम। अरे तो प्यास करा दो तुम्हारे पे, तो हमें दवाई कराओ ने, हमारे पे तो तुम्हें कराओ ने यार। तो हमारे बस की नहीं है, हम नहीं कह नहीं है बस की तो गेला रही, घुमा की सड़क रही। चली जाओ, हम तो अपनी दुकाई जब आई शादी है हमारी, हम तो ढूंढे ना। उतना तो बसीट के चरणन में डरे थे, हाथ जोड़ रहे थे, टेवनन से के मोई विदा करवा दो। अब जाए कन लगे के धर लो गेल। अब जब भात का काटा जो लो तो तुम भगा नहीं, नहीं हम तुम्हें कहाँ लो राखें। हाँ, वो हमें काटा सुबह को भगाए। हम? हाँ। हम तौलिया के ना भगा तो बिजना के भगा, तौलिया के भगा बस भाई। हाँ। हमें नहीं भगा, हाँ। भगा ले। हाँ, ए भात का। आ तुम भगा हमारे लिए। हमें नहीं भगाओ। जाओ तो करो लीपा पोती कर लो। हम तो करा ही रहे। हाँ, लीपा पोती करे में सब कछु होने। क्या बेटा संदीप? काय किते हेरा गा संदीप या? का मम्मी, का होगा? जाए क्या है बेटा? कि वो जीने वा अपन लुआ ले आओ तो वो बसीट, उको घाय देखे? हाँ। तो उको टेर तो ले आ बेटा। हाँ, जो आए हैं भाई। हाँ, टेर ले आ। का कक्का, कहाँ बुलाओ तो? अरे वो भैया, हमने नहीं बुलाओ, बैठो भैया। बुला दो। अच्छा, तुम नहीं बुलाओ? हाँ। का बीमारी हो गई, काहे नहीं? भैया, हैं? अब नहीं आ पतो। अरे? संजीव से कही सो, वो नहीं पानी देत। हैं? उकी बाई नहीं दे रही। उठ बैठो, उठ बैठो। कौन उठ पाऊ भैया? हैं? को साध लेवे तनक से उठ बैठो। और ले। ओ, ये, काहे कहाँ? अब ही दवाई कर रहा का? अरे रे। कैसी तुम्हारी तबीयत खराब हो गई क्या? कहाँ हो गओ? कुआ पे बसत। बहाने बनाए वो तो। कुआ पे बसत रहे। सो, पहले तो काटो छपकुली ने। फिर काटो घेदोना ने। फिर काटो भोदगन ने। फिर काटो भैया दांत ने। अब नहीं पतो की को जहाँ चढ़ गा, सो गेरा पाते ऐसे। सो उनसे कह सो पानी नहीं दी। संजीव से कह सो ऊ नहीं सुनत। अब भैया हम जाओ, ये सो आ गए तो जो कछु उनकी हो सो सुन ले। हमें तो भैया बाई डोकाइया ढूंढ दे जाकी ता रोटी भली को टेम से देती, लेकिन हमारी सेवा कर। और हमारी भैया जितना से हमें लुआ ले आए थे, सो हमें उतना ही करे आओ। अरे अब ना तुमन के मन भर गए, बोले विदा करवाउने, फलाना करवाउने। विदा तो भली हो गई भैया, सेवा नहीं करत, पानी मांगत, सोने सोना डेग लगा रही, लीपा पोतिया बोल रही। आय, हाँ, कछु पिलाद बिलोरा हो जाए तो पे लीपे पोती करत रही का? हाँ, लीपा पोती ना करे, या सो खुद उड़ाए रहे घर में। हाँ, भले डाला भैया, हमें तो देख के दो रोटी के लाने विदा करवाई थी, उतना पैसा लग गए। तो दो रोटी मिल रही? मिलत तो आती, अब नहीं पूछत बा। अब तो जिन्ना ने तबीयत खराब है भैया, तो संजीव लाली सुन रहे। अरे वो समझ में नहीं आ, तो बस आज नहीं हती, सुबह रोटी नहीं देती, अब तो जा सेवा नहीं कर रही। भाई, कोनो ने कोनो दिक्कत तो कोनो ने कोनो में रहना ही है, एडजस्ट करबो तो सीखो, संभालो, गम खाओ, सब सुनने आओ, सब एक ने एक तो सहन करने ही आए, चीज का नहीं करने आए। हमें तो देखो दाऊ, तुम जिते से लुआ ले आए थे, सो हमें तो तई करे आओ। हम ना इनके संगे रह सकतिया, जे हमें रोजी ना पाए ना से गुच्चत। का इनने रोटी की कह के लुआ ले आए थे कि हमें तो चार ठगुआ रोटियां चाने। अरे तो देखो, जब दो ही जने रत हो तो तनक मनक तो हमें होत ही होत है। सहन का हमें दिक्कत नहीं है भाई, हम तो दो घर मिलावे वाया, अब ई घर में नहीं बनने तो हम दूसरे घर में तुम्हें मिलाएं देत। हमारा तो काम ही जो है कि हम तो दो आदमी का भाई मिलावे वाओ काम करत, घर जोड़े वाओ काम करत, घर फोड़े वाओ काम नहीं करत। अब जैसे तुमने कह रही कि हमें इते रहने सो तुम्हें इते कह दो भाई, अब तुम्हें इते नहीं रहने तो हम दूसरे घर में तुम्हें जोड़े दे, इन्हें दूसरे घर में जोड़े दी। बताओ। अब बताओ। और जहीं को तहीं होने हो तो जहीं को तहीं हो जाओ। बस बात इतनी है कि जब हमने तुमसे इतने ले थे, हाँ। अब की इतने तो लगने ही लगे। हम देवे तैयार हैं। एक तो लगने ही लगने हैं। दो दे रहे, दो दें। आज जौन जा इनकी जगह, जौन इनके नाम हो गई बा। भले लेवे सो अपनी। हाँ, भैया में ना कही। हाँ, भैया, तो तुम बा जगह भी चपेट जाओ। नहीं, नहीं, ऐसा नहीं होत। ले लेवे अपनी। अकेले जैसे हम जे कह रहे कि हम एक और दे दें, दूसरी करवा रहे। तो इनने बा भगा दई, फिर हम आ गए, फिर जे तीसरी करें का? भैया जाके हमें जाएंगी नहीं, चाहे जाएंगी नहीं, कह दें उनकी भैया, बाई पुरानी टुकाई है। बाई आ जा तो अच्छी। तुम्हें जाएंगे को तहीं कहें, चाहे तुम अपने मायके में रहो, चाहे सासरे में रहो, हमें का लेना देना इसे। हमारे जब हो जाई के नहीं कि जो कहे जो ना हमारे से करे। तो अपने घर रहो, सो तुम्हें उते कहें दी। तो भैया भौजी लो, तुम्हें का लेना, तुम्हें तो अपने घर ये जा रहे। सो ओते गाँव के टोंच ना देत है। कभाऊ नहीं दी। आओ, के 17 जगह फिर रही, दे रही, वो दे रही। गाँव तो रही हो, अच्छो काम करी हो। तुम में गुण होते और तुम में गुण होते तो ये तो होतो ही ना। गुण तो है। न तुम अपने घर से आउती, न तुम अपने घर से कोनो हुआ घर पहुँचाउते। तो हम नहीं झूला बना सकत के तुम्हें रात दिन झुलाउत रहे। झुलाउने आए, भैंस रखे दवाई कराउने आए, के टिकाई के भाई करने आए। तो तुम नहीं हमें पैके दे रहे, हम खुद ये पैके तुम्हें दे रहे, हम नहीं झुला पे। तो फिर हाओ, गे लड़ाई तो बता भी तुम व्यवस्था करो, हम कह भी। आए भैया, दो लग जाए। हाँ। बाई टुकाई जा पहुँचाओ। हाँ, तो आप तलाशने तो आ गए नहीं? तो तलाश ले आओ बेटा। चाचा जी कह दे, भैया, कबहू नहीं बेचो तुम तो रे। जब जस नहीं कहो। अब जब कहो तो जस तो जे उल्टी भाजन लगी रे। ले मैं कहत हूँ। हाँ बेटा मोरे। कहत हूँ, कहत हूँ। दिए रे। देख तो जे बुढ़गा कितने मुँह में तो दांत नहीं बचे, अब दो तीन तीन दारे लगो करबे। अब हमें तो सुख चाले परे काट पे बेटा। वो तो मैं बिल्कुल सजीव को कतो ऊ नहीं सुन लो। ओ तुमसे, सो हम तो जे डरे रे। अजमाए रहो बहाने बनाए के मैं बीमार है, बीमार। खाट के तले नहीं पड़ पाउत, प्याज को फोकला नहीं खा पाउत, कच्चे चाय खुद नहीं खुबत। अब हम बीमार कितने नहीं कहा, अब हम किए सुनावे रे। ओ भैया गाँव के कोई नहीं सुन रहा। बेटा सजीव, हमारी तो जाकी तो रजिस्ट्री लौटवा दे, और तुम अपने पापा के चले जा, तुम अपनी मम्मी को लुआ जाओ, सड़क डरी घुवारा की, सो चले जाओ। खुशियों की सरगम लगेंगे। है? इधर आ। क्या कर रही? का कर रहे थे? क्या चूना चाल रहे थे? अबे लो तो चून चाल रही, हैं? रोजीना के रोजीना तो 1-1 बजे लो चून चल रहे हैं। तो अपने मन से सही मिलत के हमें क्यों जाने, उ सुबह 8 बजे खाना खाने, बिना कलेवा के कड़ जाए हम, अत्ते काई अति भीतर को भीतर बना बना खावे लगी। अब भंसा ऐसे मुंह पे नहीं बनत। चिल्ले आई, हैं? चिल्ले आई, चिल्ले आई। हमारी बात न, हैं? हमने का की थी? का की हमने? हैं, कि इते रोटी चाने सुबह। हाय मताई रिया। हैं? मताई रिया कर रही, मताई रिया कर रही, हैं? लोग जाने कहाँ से कहाँ फंस गई मैं तो इते बिल्कुल। इसे साजो तो मोरा बोई साजो तो कम से कम होता है, मैं तो इके लाने विदा करी थी, कम से कम ढंग से मिले, लेकिन ते तो दारू ढकोस के आ जात। ढकोस के ढंग से, तो से साजी हमारी खुद हती, हैं? आज तक हमने उसका दारू पी के इतना मार, उसने कभी आ नहीं कही, आ, ते इतना ड्रामा कर रही है। सो वहाँ कुचला था, लेकिन हमारे ऊपर हाथ ना लगा पाया तुम, ठीक है? तो हमें ये मुंह पटा के ये ऐसे मुंह में कर देते हैं, हमारा बिली हुए वे। तुम का जानत के मैंने जब उहाँ छोड़ दा तो का तोहाँ नहीं छोड़ सकत का? तो हमने ते कहा ये बात चली है, ऐसी तोहाँ कर देते, लाइन लग जाएगी लोग, लाइन लगाने, लाइन देख तो, को पूछा दरुआ ना। दरुआ कही थे हमें, हमें दरुआ कही, हैं? दरुआ है, हैं? की ने को पिवाई दारू, तैं तो पिवाई, हैं? ये दारू, तैं तो पिवाई, को पिवाई? अरे मजा आए रे। हैं? अरे मजा आए, हैं? ते अब मुँह पे हाथ ना उठ जाए, हम कहाँ जा रहे? इस घर में हमारी चलेगी, जो हम कहेंगे वो होगा, सुन ली? तो रुक जा, मैं ई बसीठा देखा थी, लोग यहाँ देखा। ईने मोय फंसा दा, ई कसैया लो। निकल सीधी। असीर बसीर, हम मारे तो घसीट घसीट, मतलब बिली होए। हाँ। अरे पाखंड। इतना मारोगे। देखो बच्चा, ऐसो नहीं होत जैसो तुमने हमारे संग करो है, ठीक है? कैसो? कैसो तुमने कही थी कि ऊ नहीं पियत दारू वारू, लेकिन तुमने ऐसे कसैयन लो मोय बिदवा दा। को? को भूले गए हो? को नहीं पियत दारू? जहाँ तुमने हमें पहुँचाओ तो अंत। तुम्हें हमने किते पहुँचाओ तो? जिते तुमने पहुँचाओ तो। अच्छा, किते? अरे 50,000 रुपया नहीं लाए थे तुमने, अभी हमसे कही थी कि गहना गुइया बेच दो, उते भगवान। हाओ, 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 आई, हाओ, हाओ। हाओ, सो, लेकिन ऐसो होत नहीं है भज्जा, जैसो तुमने हमारे संग करो, हमारी पूरी जिंदगी खराब कर दई है। अरे का होगा बाबे, ना तो तुम्हारा भैया बनवा दे सब काम करवा दे, फिर करके ऐसा वैसा हम यहाँ उल्टो डांटत आउते। हमने पहले तुमसे बात कही थी कि दारू वारू ना पियत होवे, लेकिन तुमने जा कही थी 10 दवाई पियत, लेकिन वो तो रोज आउत, रोज कुछ रहत है। अरे तो भाई मैं कौन के भीतर पड़ोगा वो कैसो करने? बस हम कछु नहीं भीतर पड़ेगा, हमें है का पतो का वो कैसो है आदमी। लेकिन गारंटी तो सबरी तुम्हारी की रहे ना। अरे तो जिंदगी भर को ठेका कोई ले, हम तो जो जानत कि तुम्हें पसंद है, तुम्हें पसंद है, बस अपने जाओ। हम नहीं जानत कछु नहीं, हमारी तो उधर से छोड़ छुट्टी करवाओ। छोड़ छुट्टी करवाओ, दूसरी जगह सेट करो तुम्हें। हाँ, हम तो चाहे दूसरी जगह रहा, चाहे ऐसी फिरत रहा, लेकिन हमें उते नहीं रहने बस। दूसरी जगह सेट हो जाओ तुम, जई को तई कह देबे। जई को तई नहीं जाने यहाँ, ऊकी तो लुगाई है पहले से। अबे उते दांती कहबे जे का हम। तुम कहो से लुगाई भगवा देबे? भाग जे। भाग जे? अगर देखो बा भगत होबे, तो देखो हमारे ते की करवा दो, चाहे हम जैसे भी हैं, लेकिन वही घर में रहें। एक चीज बचा तो है बेचने तुम्हारी बस। का? एक चीज बचा तो है बेचने, सो उतने में तुम्हें जई को तई कह दें हम। कितने लगने? जैसे जब एक बेची थी, जैसे जब एक बेच दियो बस। तनक कम ले लइयो, अब तुम्हें पता है कि पैसा टका है नहीं है। अरे तो कम दे दियो, कछु की चीजें बचते में, इतने नहीं मिली जितने बिदा करवाई थी, ऊकी ले आओ चीजें बचते, तो यही तो हुआ जाने। हाँ, चीजें बचते तो मिली थी, लेकिन तुम हमें तो जई को तई करवा दो, हम पैसा टका चाहे दे देबी तुम्हें। बस तो इतने ही करो, बस तो भाग जात। हाँ, ठीक है तो, हाँ। ठीक, ठीक, ठीक। लेकिन नया कार्ड भाग जात, तुम्हारा सबको भाग जात, नया कार्ड। हाँ, ठीक है तो हम जात हैं। हाँ। तो देखो भैया, जब पंचायत हमने ईसे जोड़ दई है के भैया, जैसे हमने बिदा करवाई एक और एक के बाद करवाई दूसरी, अब वे खुश नहीं है, उन्हें जई को तई होने। एक बिदा करी और फिर दूसरी बिदा करी, जा कैसी बिदा करी, समझ में नहीं आई कछु। ऐसी बिदा भाई देखो, पहली तो करवाई हमने ऐसी करी, इनकी बिदा इनके संग है, मतलब इनकी बिदा इनके संग हो गई। अब इनके घर के कर लगे का हमें अंत जाने, जे बैठी इनके घर की, इन्हें अंत जाने तो। अब भैया इनकी तो इनकी जो घर वाली हती बा तो इनकी संग बिदा हो गई थी, तो जे खाली हते, तो हमने इनके घर कन के संग बिदा करा दई। का भैया, यहाँ तो साटो होत रहो का जो ये तो। अरे भाई, तुम्हें जा चाहती हो, तुम्हें जा मिल गई। अब बे किते जाती सो, जे खाली हते सो इनके संग इनकी करवा दी। बढ़िया रहा बेटा, तैने अच्छा जस किया मेरे साथ। अब बढ़िया रहा है, ऊको काम बन गा, मोओ काम बन गा, मोए रोटी मिलन लगी, ऊके मिलन लगी। अब भैया जाको तां वो करवा दे। का रे, ई डुकरिया के तैने मुझसे 3 लाख रुपया लए थे और हमें बताई लो नहीं है तैने, जा तो हम बिना पैसन में छुड़ा ले आते उसे। का भज्जा, तो शरम नहीं लगी क्या? ई के आदमी लो मोए पटकन गाओ, इने जोन ने मोरो घर बर्बाद कर दओ। पापा, प्यास लगी। ए बेटा। प्यास लगी। तो कीसे कही, दो दो तो बाप हो गए, आस लगी। प्यास गई भाड़ में। पहले हमें जो बताओ कि हमारा असली पापा कौन है? धो जो पापा बनना, धो जो पापा बनना। मम्मी तीसरे रोज चली, हम उसे भी पापा कहें का? नहीं, कह तो ऊ सही है रहो। भाई, ऊ भी परेशान है, क्या जाने जो पापा का आवे। 10 दांव तो आधार कार्ड पे चेंज करो के धो जो बनेगा पापा पे, धो जो बनेगा, फिर ये कहूँ नहीं, यहाँ पे केवल मताई को चलवाने पड़ रहा। अब भाई, अब फिर जैसे फिर हमें खुद समझ में नहीं आओ बेटा का मैं तुम्हारा काय मौका। तो नाश तो तुम्हें लगा ना भाई, तुम्हें नहीं ऐसा कहो चाहिए। तुम्हें तो जानकारी हती सब कि जा फलाने की लुगाई है, जा ढिकाने की लुगाई है। तुम कै पे तो आए ऐसो? हम ऐसे पैसा ले आए, तुम तो धंधो बनाए अपनों के नहीं। यार धंधे को मतलब नहीं है, बात सीधी सीधी जा है कि भाई तुमन के मन बदलत है दाए। जब हमने एक दाए केऊ सेट कर दओ तो फिर होता ही रहो जिंदगी भर। तुमन का एडजस्ट ही नहीं हो रहा। अच्छा, जो सेट साट हम नहीं जानत, हमारा तो बस एक मुद्दा के इनो रख दो हमें। अरे हमें तो लगत नहीं है कि जब जा सगे मुंस की नहीं भई भैया, हमारी कहाँ से हो जाए? तुम्हारी लुगाई तो हो गई थी बिल्कुल, बे तो आई थी पहले हमारे मुंस। भैया, वे जेठे पुराने गलत नहीं कह गए कि करी लुगाई गुंदरा घर, जी को आधी रात डाए। कबहूँ टाइम से रोटी नहीं दई भैया इने, हम तुम्हें का बताएं? हैरान को जिया है। तो शुरुआत भैया तुम्हें ये घर से भाई, जब तुमने अपनी छोड़ी, हमने सुबह दूसरी जगह गई। पूछो का हम लोग के 10 कद्दा हो तो। तीसरी तुम लगाए आई पे, बस ऐसो तो होता ही हो, ना की ना, ना की ना। हम तो भैया घर जोड़े बा, या बिलोए बा, थोड़ी जा। यहाँ शर्म नहीं लगी थी, जा आई थी मो घर फोड़वे के लाने। तो रख गए तो 10 आदमी लोग आके हमारे दौर में, हम आउते ना। तो ए दौर में गओ तो जो मैं गओ तो एक दाए हमसे तो पूछ लेती, दौर में गओ तो। ते तो अब जब नहीं खबर भई कि हमें लुआ ले आई। आप नहीं के भाई मान सके, दे दे तो मुंह मिट जाए तो। देख तो दरुआ। क्या पंच बैठे भैया, हल्ला नहीं करो। हल्ला अब हम इसे पंचन में नहीं मार सकत। पंचन में नहीं, लुगाई में मार, पंच अबे नहीं, पंच बैठे तो लुगाई। तो भाई दुख हो रहा अब, हैं? दुख के मोई तो फटे छाती दो। ले, अब देखियो, सुना जाए बस। भाई ऐसा ही मना बल, हम का कहिए बताओ? तुम बताओ, हम का कहिए पंच राजा? भाई इनके धोए मन पलटत, धोए जात, धोए बा। अब देखो भैया, इको तो ऐसा करो कि जो न्याय झगड़ा मिटाओ और जो जिमें आपसी तो हमें बन सके सो बनाओ के लाने। आपसी का इनकी होना चाहिए ताई अब। हम अपने लड़का हलवा के बस ईंट के दोरे में बैठे। हम एक से पंच हमने जोर लगा, देखो हम तो बिना उके कह देते जाई को ताई, लेकिन बात जा है कि चार जने देख लेवे। अब कल से हमारे लगा भैया न्याय बनावे तुमने आइयो। तुम तो कर रखे टाठी कि दो न तुम खा ले हमारी टाठी में, हम दो न तुम्हारी में हो, ऐसा होत कहूँ? तो भैया ऐसी टाठी छोड़ा नहीं रे, अपनी टाठी धरा अपनी डलिया में। तो टाठी रखवे जैसी गुंजाइश तो होवे, तुम्हें दो ही टाइम दारू को टकने। तो कौन तो है बाप की पिए को टकने? पूछ हमारे लड़का से, काहे ठाड़ा हो? हमने आई ले तो था पे माई, हमें दारू पिया थे। काहे बेटा हम खिसियाने कबन? नहीं। तो बेटा हम तो देख कखरी के बखरा ले आ तो खाबे। कबो ना आ लो नहीं भाई। हाँ, देख तो, अब एक आध बार बना दी गई को बाप सो उती ने के मैंने कही कछु। बने ही तो। तो एक तो बन नहीं है। आओ। नहीं। तुम्हें बड़ी गुस्सा चढ़े थे बेटा। भैया, भैया, हम जो है फैसला करो। हमें खोए तो दिन भर ये लोग खाना बैठे हैं। नहीं। पहले तुमन तो कर ले क्लियर के का करने। देखो भैया, आज जो फैसला हो जाए, वो कभऊ नहीं बदल सकत। चाहे तुम इन लो रहो, चाहे इन लो तुम रहो, ठीक है ना? फिर बाद में कोनो मन नहीं पलटे के हमें इते रहने के उते रहने। आज जो फैसला हो जाए, वही रहे। सही बात भैया इनने कही है। देखो क्या है, जैसी कटे वैसी काटियो अपनी जिंदगी में, बाद में मन नहीं पलटाइयो। बताओ तुम्हें का करने का? हमें तो अपनी लुगाई जाकी ता चाने भैया साहब। जाकी ता चाने? हाँ। ठीक है भाई, तुम्हें का करने, तुम बताओ। अब हम का बताओ, वही से पूछो। हमें मिल जाए, ओ का? बाकी उसे जैन को ताई जा रहे तुम्हें? अब जैन को ताई जैसो अब पंच के सो वैसो हो जे। हाँ, फिर भाई बाद में जो नहीं कहे, दिक्कत वाली बात नहीं, हमारे तो ये नहीं आइयो का भैया, बस इतने ऐसो का वाला तू का, पंचन ने ऐसो का वाला तू का हो। हम तो चाय की बात नहीं कर सकत, लुगाई रुजू होवे तो हम तो लुआवे तैयार हैं। तुम का कहे बताओ? हाँ, हम तो वही है जब ही तई। तो ठीक है, फैसला होगा, उसमें का है? लेकिन बस आज के बाद फिर ने नाटक का आइयो। सुन लई, ने हमारे तो ना आइयो, हम तो पहले बता दी। चार पंचन में ईसे जो करवाएगा भैया, कल के दिन हमसे ना कहियो कि ऐसो कह दो, वैसो कह दो। लेकिन भैया, जे दा हमारे लड़का ने इसे पापा कही, जो इत्ते दा पापा कहे हमारे लड़का से। को? जो डुकरा। ऊकी कोई गलती नहीं भाई। अब कही थी पापा, अब तेम कह रहे, का उसने पापा का? अब वही क्या हमसे पापा, ऊ के उल्टी कैसे को बात ते बड़ा मचखरा बनने जात। ये सुबह होत। पापा को तो पापा ही कहा है। लड़का से बाप कहते, पापा कहते। ले भैया, तो आ जाएंगे, तो ही होगा बाप। हाँ। वही होगा तो पापा। ले, ठीक है भैया। हाँ, ठीक है। वो भी दिख लिया है। मोह लाएगा। अब तो नहीं पिए। देखो। बताओ। अब ना पिए बेटा। उगा पियन देते तो हम आना रे। ते धर लेते। हमें तो ले जाने। हाँ। दूर हो, बसा से दुकाइयाँ मुकाइयाँ। बसान दे। चलो, बरसा आ जाए। सीधी बात देखो, एक है, देखो क्या है, कौनऊ भी आदमी, कौनऊ भी औरत कभऊ गलत नहीं होत। जी के संगे ब्याह भओ, साथ भए पई। तन तन एडजस्ट करो, तनक मनक देखो, नोक झोंक दोनों में है घरे होत, लेकिन तन तन एडजस्ट करो तो जिंदगी आराम से कट जात, ना जा नौबत आए विदा की, ना कोनो दिक्कत आए।